भेड़िया जे भर में वेठा आहियूं। मजदूरी है, रोजगार है, सुठो है, गाड़ियूं वाड़ियूं सब हलन था, कंहिंखे तकलीफ़ कोन्हे। सब सिंधी पिया कमायूं, असीं क्यों पिया असांजी आबादी थी आहे, शुक्र असां पंहिंजा घर बनाया न भेड़िया मां कमाए। जॾहिं बि भेड़िया आयो असां सभु ख़ुशहाल थी वियासीं। असांजा ॻोठ जा माण्हू नौकरियूं करनि था, असांजो को पंहिंजो ज़मीन कोन्हे, असांजे माण्हुनि जा माइटनि जा सभिनी जा ज़मीनूं कंहिंजो बि हिकिड़ो इंच बि कब्ज़ो कोन कयईं। सभिनी खे मुआवज़ो सुठो ॾेई पोइ फारग कराए छॾियईं।